26/11 आतंकी हमले में मारे गए शहीदों को याद करते हुए आम आदमी पार्टी नेताओं और स्थानीय लोगों ने कैप्टन सुनील चौधरी स्मारक कठुआ में मोमबत्तियां जलाकर शहीदों की आत्मा की शांति के लिए प्रार्थना की। इस दौरान पूर्व सैनिक अमित खजूरिया ने कहा कि हमें कभी भी देश पर मर मिटने वालों को नहीं भूलना चाहिए। सभी को देश हित पर कुर्बान रहने के लिए तैयार रहना चाहिए। अज्ज दा ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, बड़ा, अस जे याद करिए, 14 साल पैह्ले ताज पर पाकिस्तान दे जेह्ड़े टैररिस्ट हे, उ'नें अटैक कीता, जित्थै कि ताज च इन्ने सारे लोक, साढ़े फॉरेन डिग्निटरीज ते जेह्ड़े साढ़े देश दे बॉम्बे दे रैह्ने आह्ले लोक हे, जेह्ड़े उत्थै हे, अंदर हे, ते उ'नें जिसलै अटैक कीता ते उं'दी सारें दी जान खतरे च ही। ते साढ़े देश दी पुलिस, साढ़ी महाराष्ट्र पुलिस ते साढ़े देश दे जेह्ड़े एनएसजी दे सैनिक हे, उ'नें प्रोटेक्शन आस्तै उत्थूं उ'नेंगी कवरेज दित्ती उत्थै। ते एह्दे दौरान साढ़े दो आईपीएस अफसर ते साढ़े मेजर उन्नी कृष्णन ते कुछ 30-32 होर सैनिक जेह्ड़े ओह् शहीद होई गे ते उ'नें ज्हारां लोकां दी जेह्ड़ी जान उत्थै बचाई ही। अस कट्ठे होए आं उ'नेंगी इक श्रद्धांजलि अर्पित करने आस्तै। 2008 बिच जेह्ड़े साढ़े कुछ शहीद और 160 दे जेह्ड़े शहीद लोक होए लोक, एह्दे च बच्चे बी ऐ हे। में खास करियै उ'नेंगी सच्च सच्च श्रद्धांजलि देना, उ'नेंगी सलूट करना कि जि'नें अपने, जेह्ड़े अपने देश दे बच्चे जित्थै अंदर उ'नें अपना कवरेज दित्ता उ'नें, और अपनी जान तक उ'नें नशावर करी दित्ती। ऐसे सपूत में आखना हर घर बिच होने चाहिदे जेह्ड़े अपने देश दे बिच, देश दी कुर्बान दी जान 24 घैंटे दी त्यार रौंह्दे न। और हून ते हून दिक्खो, अज्ज ते उ'नें श्रद्धांजलि देन तां असीं आए दे आं, असें बच्चें गी बी मैसेज देना चाहिदा कि जेह्ड़े बी ऐसे कोई शहीद होंदे न, उं'दे घर दुख सुख बिच शामल होना चाहिदा। देश दी कुर्बानी जेह्ड़ी ओह् बिल्कुल निं भुल्ली सकदा। एह् असें अज्ज दा नेईं याद करना, पूरा देश गै याद करा दा ना, असें ते करा दे आं कि पूरा देश अज्ज इ'यां मतलब कि दुख दी गैहराई कन्नै इ'यां अज्ज डुब्बे दा ऐ। 26/11/2008 बिच जेह्ड़ा मिलीटेंट हमला कीता, ओह् मिलीटेंट कोई पाकिस्तान दे मिलीटेंट हे ओह्ड़े, उ'नें जेह्ड़ा हमला कीता। सानूं अज्ज बड़ा इ'यां लग्गा दा कि खामोशी दा इक मंजर लग्गा दा अज्ज, कि सानूं बड़ा दुखदायक ऐ और असें अज्ज इ'यां श्रद्धांजलि लैन आए दे आं।